ओम शांति जमावाक्यान 26/6/2023 सच मिठा भावतर चवंता मीठे मीठे ॿार ता ईश्वर जी गोद वती आहे ता मनुष्य खां देवता ठहियल आहे। उन्हनि जी श्रीमती तव्हांखे मनुष्य खां देवता ठाहे ॾींदी आहे। प्रश्न तव्हां मरियो मरी वई दुनिया, इन जो अर्थ छा आहे? उत्तर आहे तव्हां ॿार जॾहिं बाप वटि ईंदा आहियो जीते जी मरदा आहियो त सॼी दुनिया ख़तम थी वेंदी आहे। ॿिया मनुष्य त जंहिं दुनिया में मरदा आहिनि हुन दुनिया में जन्म वठंदा आहिनि, लेकिन तव्हांजो जन्म पोइ हिन पुराणी दुनिया में न थींदो, नयो जन्म नई दुनिया में थींदो। तव्हां ॿारनि खे स्वर्ग जी बादशाही मिली वेंदी आहे। गीता मरणो तांती गली में। ओम शांति। ये भी गायन हिन समय जो आहे जो को भक्ति मार्ग में गायल आहे। हिन समय जबकि तव्हां बाप जा पुट जीते जी मरदा आहियो त बरोबर सॼी दुनिया ख़तम थी वेंदी आहे। अज्ञान काल में मनुष्य मरदा आहिनि त पोइ हुन ई दुनिया में जन्म वठंदा आहिनि। दुनिया कायम आहे। जे दुनिया में मरदा आहिनि हुन दुनिया में जन्म वठंदा आहिनि। तव्हां ॿार जॾहिं बाप जा ठहींदा आहियो त इहा दुनिया ई ख़तम थी वेंदी आहे। कहावत आहे न तव्हां मरियो मरी वई दुनिया, परंतु दुनिया विनाश त न थींदी आहे न, हिन ई दुनिया में पोइ जन्म वठणो पवंदो आहे। हिननि त गीत त ॻातो, लेकिन उहो त वरी पुनर्जन्म हिते ई वठंदा आहिनि, त इहे गीत हितां वारनि जे लाइ न आहे। हाणे तव्हां जबकि जीते जी मरदा आहियो त तव्हां मरी वेंदा आहियो त दुनिया बि ख़तम थी वेंदी आहे। तव्हां मरदा आहियो त इहा दुनिया ई ख़तम थी वेंदी। तव्हां ॼाणदा आहियो त पोइ नई दुनिया में ईंदासीं, इहे सिर्फ़ु तव्हां ब्रह्मण ई ॼाणदा आहियो। हाणे बि ॾिसो जेका बि बाबा जे परिवार मां शरीर छॾंदा आहिनि त उहो एडवांस पार्टी में मतिलबु स्वर्ग जी स्थापना करण जे लाइ आहिनि, त उन्हनि द्वारा उहो थिए थी। ऐं उहा जॾहिं विनाश थी वेंदो त उहो हिते ई रहंदा, स्वर्ग जी स्थापना कंदा न। त बाबा चवनि था हीअ तव्हां मरदा त इहा दुनिया ई ख़तम थी वेंदी। तव्हां ॼाणदा आहियो त पोइ नई दुनिया में ईंदासीं, ये सिर्फ़ तव्हां ब्रह्मण ही ॼाणदा आहियो। ईश्वर जो ॿार थियण सां असांखे सत्संग जो बर्थ राइट मिलंदो आहे न, स्वर्ग जी बादशाही मिलंदी आहे न, नर्क ख़तम थी वेंदो आहे। हिन में कोई महिनत न आहे, सिर्फ़ु बाप खे यादि करणो आहे। मनुष्य जॾहिं कोई मरण ते ईंदा आहिनि त उन्हनि खे चईंदा आहिनि राम राम चओ। पिछाड़ी में उठाइण जे समय चईंदा आहिनि राम नाम सत्य आहे। ये भगवान खे ई चईंदा आहिनि। राम नाम सत्य अर्थात परमात्मा परम पिता परमात्मा जो सत्य आहे, उनजो ई नाम वठणो खपे। उन्हनि खे राम चई ॾींदा आहिनि। माला बि राम राम चई सिमरदा आहिनि। राम राम जी धुन ईअं लॻाईंदा आहिनि जीअं बाजो वॼाईंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे बाप सम्झाईंदा आहिनि कि अॼु कोई आवाज़, हाणे कोई आवाज़ न करणी आहे, सिर्फ़ु बुद्धि सां बाबा खे मथे यादि करणो आहे। तव्हां ॼाणदा आहियो जीते जी ईश्वर जी गोद में अचण सां इहे दुख रूपी दुनिया ख़तम थी वेंदी आहे न। बाबा असां तव्हांजे गले जा हार ठही वेंदासीं। गायल बि आहे न रुद्र माला। तव्हां रुद्र माला में पिरोइण जे लाइ न रुद्र ज्ञान यज्ञ में वेठा आहियो। कल्प पहिरियों मुआफ़िक वे के सत्संग न, ॿियो कोई सत्संग न आहे जाते ईअं सम्झाईंदा हूंदा कि असां ईश्वर जे गले में पिरोईंदासीं हिन ज्ञान खे ॿुधी करे धारण करे। बाप सां त ज़रूर वरसो मिलंदो न। बाप केरु चईंदो आहे? आत्मा। आत्मा में मन बुद्धि आहे न, बुद्धि सम्झदी आहे पोइ चईंदी आहे। पहिरियों संकल्प ईंदो आहे, पोइ कर्मेंद्रियनि सां कबो आहे न, कुझु कर्मेंद्रियनि सां चईंदा आहिनि। बरोबर असां बाबा जा ठहिया आहियूं, बाबा जा ई थी करे रहंदासीं न।
गॉड फादर चईंदा आहिनि, पोइ पुछो तव्हां गॉड फादर जी नॉलेज आहे त चईंदा गॉड त सर्वव्यापी आहे। त तव्हांजी आत्मा चईंदी आहे परम पिता परमात्मा त पिता आहे, पोइ पिता सर्वव्यापी कीअं थी? हीअं युक्ति सां बाबा ॾिसो हिन मुरलियुनि में बाबा सर्वव्यापी जे लाइ केॾी युक्ति ॿुधाए थो न। ॿार बि ॿार में बाप अची वेंदो छा? बाप खे चइण, बाप खे सर्वव्यापी चइण बिल्कुलु रॉन्ग आहे न। लेकिन बाप में भी 5-7 ॿार हूंदा, लौकिक बाप जा 5-7 ॿार हूंदा, छा वो चईंदो बाबा त सर्वव्यापी आहियो? ये त सम्झण जी ॻाल्हि आहे न। मुख त चईंदा आहिनि परम पिता, पोइ सर्वव्यापी कीअं थी वियो? पिता पोइ मुंहुं में आहे, ये कीअं थी सघंदो? ॿार पोइ चए मुंहुं में बाप जो प्रवेश आहे। ॿार थोड़ी चईंदो मां बाप आहियां। तव्हां आत्मा हुनजा ॿार आहियो, पोइ चई ॾींदा आहियो पिता मुंहुं में आहे। बाप कीअं ॿार में हूंदो? ॾाढो सुठी चीज सम्झी करे पोइ सम्झाइणो आहे न। रुद्र ज्ञान यज्ञ त मशहूर आहे न। रुद्र आहे निराकार, रुद्र ज्ञान यज्ञ त मशहूर आहे न। रुद्र आहे निराकार, श्री कृष्ण त साकार आहे न। आखिरी भगवान खे चइबो आहे। मनुष्य त ॾाढा भुलियल आहिनि। गॉड फादर इज ओमनी प्रेजेंट, मुंहुं में बि आहे। बाप त घर में रहंदो आहे न, ॿियो काथे रहंदो? हाणे बाप हिन बेहद जे घर में आया आहिनि, हिते विराजमान आहिनि न। बाबा चईंदा आहिनि मां हिन में प्रवेश कयो, कुझु पुछणो हुजे त पुछो। अॻियां पितरनि खे सॾु कंदा हुया, ॾाढो रिवाज हुयो। पितर त आत्मा आहिनि, पितर खे यानी आत्मा खे खिलाईंदा आहिनि। चईंदा आहिनि अॼु असांजी दादी जो पितर आहे, अॼु फलानी जो पितर आहे। त आत्मा खे सॾु कंदा आहिनि, खाराईंदा आहिनि। सम्झो कंहिंजी स्त्री सां प्यार आहे कंहिंखे, हुनजी आत्मा खे सॾु कंदा आहिनि। चईंदा आहिनि असां हीरे जी फुल्ली पाराइण जो वाइदो कयो हुयो। ब्राह्मण खे सॾु करे हुनखे हीरे जी फुल्ली पाराईंदा आहिनि। सॾु त आत्मा खे कबो आहे न, शरीर थोड़ी ईंदो आहे। ये रस्म भारत में ही आहे बाबा जी, ये रस्म भारत में ही आहे। जीअं त सूक्ष्म वतन में वेंदा आहियो, कोई मरी वेंदो आहे त हुनखे भोग लॻाईंदा आहिनि। सूक्ष्म वतन में उहा आत्मा ईंदी आहे। ये बिल्कुलु नई ॻाल्हियूं। जेसि ताईं कोई सुठी रीति न सम्झे तेसि ताईं संशय उथंदो रहंदो आहे न। हीअ छा कंदा आहिनि? ब्राह्मणनि जी रस्म रिवाज ॾिसो कहिड़ी आहे। हिन करे बाबा चईंदा आहिनि जेसि ताईं पको न थिए तेसि ताईं मधुबन न वठी अचिणो खपे। हिन समय सभई मनुष्य मात्र तमो प्रधान आहिनि। बाबा त आहे ई पतित पावन, उहो कॾहिं तमो प्रधान न थींदा आहिनि। मनुष्य खे पतित पावन न चईंदासीं। पतित पावन मतलब सॼी दुनिया खे पतित खां पावन ठाहिण वारो। उहो त हिकु बाप जे सिवाय ॿियो कोई न थी सघे। धर्म स्थापक त ईंदा आहिनि पंहिंजे धर्म स्थापन करण। क्रिश्चियन धर्म जो सीजड़ो हुते आहे न। क्रिश्चियन धर्म जो सीजड़ो हुते आहे। पहिरियों क्राइस्ट ईंदो आहे, पोइ हुनजी पिछाड़ी बि ईंदा रहंदा आहिनि, वृद्धि खे पाईंदा रहंदा आहिनि। उहो कोई पतित खे पावन न ठाहींदो आहे। नंबरवार हुननि जी संख्या ईंदी आहे न। पतित पावन त हिन समय खपे जबकि सभु कब्र दाख़िल थी आहिनि। सभिनि खे पावन ठाहिण वारो उहो हिकु बाप आहे। ये त सम्झंदा आहियो बरोबर। हिन समय सॼी दुनिया जगजड़ी भूत आहे न। बनियन ट्री जो मिसाल ॾींदा आहिनि। ॾाढो वॾो झाड़ हूंदो आहे, उन्हनि जे हेठां ॾाढी पार्टियूं वञी करे वेंदा आहिनि। कोई बि घुमण वेंदा आहिनि त
हुनजो फाउंडेशन जो सड़ी वियो आहे, बाक़ी सब टाल टालियूं बीठियूं आहिनि। ये भी झाड़ आहे, देवी देवता धर्म जो झाड़ आहे हुनजो फाउंडेशन उल्टो आहे। देवी देवता धर्म जो झाड़ आहे हुनजो फाउंडेशन उल्टो आहे, जड़ हिकदम कटी वई आहे, बाक़ी सब आहे। बीज त तॾहिं बीज जे तॾहिं पोइ स्थापना करे, बाप चईंदा आहिनि मां वरी खां अची करे स्थापना कंदो हल। बाप ब्रह्मा द्वारा स्थापना, शंकर द्वारा विनाश गायल आहे। बरोबर अनेक धर्मनि जो विनाश थियो हुयो हिन महाभारत लड़ाई में। जो राज्य सिखदा हुया उन्हनि जी पोइ राजधानी स्थापना थी वई न। तव्हां ॼाणदा आहियो हाणे असां बाबा वटि वेंदासीं, पोइ नई दुनिया में ईंदासीं, पोइ जान वृद्धि खे पाईंदो वेंदो। देवी देवता धर्म जो हुयो उहो हिन समय प्रायलोक थी वियो आहे। त बाप चईंदो आहे मां वरी खां अची करे आदि सनातन देवी देवता धर्म जी स्थापना करां थो। भारत जो ऊच ते ऊच हुयो हुनखे हाणे ग्रहण लॻी वियो आहे। काम चिता ते वेहण सां हिन समय सॼी दुनिया कारी थी वई आहे। हाणे वरी तव्हां ज्ञान चिता ते वियो गोरा ठहींदव। तव्हां जो शाम ठही विया आहियो, शाम खां गोरो सुंदर ठाहिण वारो बाबा ई आहे। उन्हनि जी श्रीमत मिलंदी आहे असांखे। परम पिता परमात्मा जी आत्मा जो एवर प्योर गोरी आहे, आत्मा में ही खाद पईंदी आहे। सोने जो मिसाल ॾींदा आहिनि। हाणे तव्हां ॼाणदा आहिनि पुराणी दुनिया जो विनाश थियणो, सभिनि जो मौत आहे, पोइ तव्हांखे चइण वारो कोई न रहंदो कि राम राम चओ। सभिनि जो मौत आहे। ये मौत अहिड़ो आहे जो सभु मरदा। हाणे केतिरा मरदा आहिनि, केतिरी खाद मिलंदी आहे, त छो न धरती फर्स्ट क्लास अनाज ॾींदी। सत्य त्रेता में सभु हरा भरा सब्ज थी वेंदा। सड़ी हुई चीज खे खाद चइबो आहे। किचड़ो जली करे खाद ठही वेंदो। खाद ठहण में भी टाइम लॻंदो आहे। हिन सृष्टि खे भी नयो ठहण में टाइम लॻंदो। तव्हां सूक्ष्म वतन में वेंदा आहियो, केतिरा वॾा वॾा फल तव्हांखे ॾेखारींदा आहिनि, शुभ रस पिलाईंदा आहिनि। तव्हां वीचार करो केतिरी खाद मिलंदी, तो भी ख़ासि भारत खे। हुते केतिरी सुठी सुठी चीजूं निकिरंदियूं आहिनि। सूक्ष्म वतन में वैकुंठ जो शुभ रस तव्हांखे पीआरींदा आहिनि। बगीचे आदि जो साक्षात्कार कंदा आहिनि, कराईंदा आहिनि। हुते तव्हांजो बगीचो हूंदो, ॿारनि साक्षात्कार कयो, शुभ रस पी करे ईंदा आहिनि। प्रिंस बगीचे में फल खणी ईंदो। प्रिंस बगीचे खां फल असांजे लाइ खणी ईंदो। सत्युग में बाबा ॾिसो, सत्युग में असांखे घुमाइनि था। हिन समय असांजी बुद्धि जे शुभ रस सूक्ष्म वतन में वञो, अनुभव करो, बाबा असांखे शुभ रस पिआरनि था। पोइ स्वर्ग में हली वञो। असां प्रिंस आहियूं ऐं असांजे लाइ प्रिंस फल खणी आयो। हाणे सूक्ष्म वतन में त बगीचो थी न सघे, ज़रूर वैकुंठ में विया हूंदा न। इहो बुद्धि बल द्वारा साक्षात्कार ईअं थींदो। हिक हिक खे साक्षात्कार न कराईंदा आहिनि। जो निमित चईंदा आहिनि न उन्हनि खे कराईंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि थी सघंदो आहे अगरि तव्हां यादि में वेंदव, बाबा जो ॿार थी करे रहंदव, त पिछाड़ी में तव्हांखे साक्षात्कार थींदो। जो पूरा सरेंडर थींदा न उन्हनि खे साक्षात्कार थींदो आहे न। इहे त पहिरियों भट्टी थियणी हुई, भट्टी में पकड़ो हुयो त ॾाढा अची विया। ॿारनि खे सम्झाइबो आहे, सिर्फ़ कोई खे लिटरेचर ॾियण सां सम्झी न सघंदा। हाणे बाबा ॾिसो वरी सर्विस जे लाइ ॿुधाइनि था।
हाणे हाणे बाबा सूक्ष्म वतन में वठी विया, हाणे हाणे सतयुग में हाणे हाणे असां संगम ते अची वियासीं। हाणे हाणे बाबा संगम युग जी ॻाल्हियूं था ॿुधाइनि। त लिटरेचर ॾियण सां सम्झी न सघंदा, सम्झाइण वारो टीचर ज़रूर खपे। टीचर सेकेंड में सम्झाईंदो आहे न, ये तव्हांजो बाबा आहे, ये दादा आहे, ये बेहद जो बाप स्वर्ग जो रचयिता है न, ये बेहद जो बाप स्वर्ग जो रचयिता है। सिर्फ कोई के लिटरेचर ॾिनो त ॾिसी करे फिटी करे छॾंदा, कुछ बि सम्झदा न। एतिरो ज़रूर सम्झाइणो आहे कि बाप आयो आहे, ये ढिंडोरो पिटवाइण तव्हांजो फर्ज़ आहे। उन्हनि खे एतिरो ज़रूर ॿुधायो कि असां आत्मा आहियूं, असांजो बाबा बाबा परमात्मा, उहो हिन समय सृष्टि ते आया आहिनि, असां उन्हनि जो ई ज्ञान ॿुधायूं, स्वर्ग स्थापना करनि था, त इहे ढिंडोरो पिटवाइण असांजो फर्ज़ आहे। एतिरो ज़रूर सम्झाइणो आहे कि बाबा आयो, त उन्हनि सभिनि खे एतिरो ज़रूर ॿुधायो कि असां आत्मा आहियूं, असांजो बाप परमात्मा उहो आयो हाणे। बरोबर यादव कौरव पांडव भी हुया, महाभारत लड़ाई भी साम्हूं बीठी हुई न। जरूर राजयोग सिखलाइण वारा भी हूंदा, जरूर स्वर्ग जी स्थापना भी थी हूंदी न। हिकु धर्म जी स्थापना, अनेक धर्मनि जो विनाश। तव्हां ॼाणदा असां नर सां श्री नारायण, नारी सां श्री लक्ष्मी ठहूं था न। इहा आहे असांजी एम ऑब्जेक्ट। हिकु आत्मा में नारायण जा भी संस्कार हूंदा त लक्ष्मी जा भी हूंदा। मनुष्य सां देवता कीअं कर्त न लागे वाह न। देवता सिर्फ़ सूर्यवंशन खे चइबो आहे, चंद्रवंशन खे क्षत्रिय चइबो आहे। पहिरियों त देवता ठहिणो खपे न। नापास थियण सां क्षत्रिय थी वेंदा आहिनि। त बाप चवंदा आहिनि मीठी मीठी सिकिल जे ॿार, केतिरो ढेर सिकिल जा ॿार आहिनि न बाबा जा, केतिरा ढेर सिकिल जा बाबा जा ॿार आहिनि। कंहिंजो ॿार गुम थी वञे त 6 मास पोइ अची करे मिलंदो त केतिरो प्यार सां अची करे मिलंदा आहिनि। बाप खे केतिरी ख़ुशी थींदी आहे। ये भी बाप चवंदा आहिनि लाडला सिकिल जा ॿार, तव्हां 5000 वर्ष खां पोइ अची करे मिलिया आहियो। लाडला ॿार तव्हां बिछड़ी विया आहियो, हाणे पोइ अची करे मिलिया आहियो। बेहद जो वरितो वठण लाइ हाणे वरी खां अची करे मिलिया आहियो। डीटी वर्ल्ड सॉवरेंटी असांजो गॉड फादरली बर्थ राइट आहे न। बाबा असांखे बेहद जी बादशाही ॾियण आयो आहे न। हीअ हेवनली गॉड फादर आहिनि। चवंदा आहिनि तव्हां ॿारनि जे लाइ केतिरी वॾी सौगात खणी आयो आहे, परंतु एतिरो लाइक़ ठहिणो खपे बाबा जी सौगात वठण जे लाइ। असांखे पहिरियों बाबा लाइक़ ठाहींदो, पोइ हुन अनुसार असांखे स्वर्ग जी सौगात ॾींदो। बाबा सभिनि खे पहिरियों लाइक़ ठाहे जो फर्स्ट क्लास लाइक़ थींदा, हुननि खे पोइ हुते स्वर्ग में वॾो महल मिलंदो, वॾी पोस्ट मिलंदी। ऐं नंबरवार पोइ जीअं जीअं लाइक़ ठहींदा त हुननि खे ओड़ी ओड़ी पोस्ट, ओड़ो ओड़ो महल मिलंदो। श्रीवत ते हलणो आहे। बाबा मम्मा चई करे पोइ अगरि भुलिजी विया या फारकती ॾेई छॾी त गले जो हार न ठही सघंदो। ॿारनि खे केतिरो प्यार कबो आहे न। बाप ॿारनि खे सिर ते रखंदा आहिनि। बेहद जे बाप जा केतिरा ॿार आहिनि। बाबा जो प्यार, बाबा चवंदा आहिनि न कि नंबरवार यादि कया। जेका बाबा जा लाइक़ ॿार ठही न वेंदा उन्हनि खे बाबा जो जास्ती प्यार मिलंदो आहे। वरी चवंदा आहिनि नंबरवार यादि कया। त बाबा चए थो बाप ॿारनि खे सिर ते रखंदा आहिनि। बेहद जे बाप सां केतिरा ॿार आहिनि। बाबा केतिरो ऊच चढ़ाईंदा आहिनि न सभिनि खे। पांव में जो किरल आहे हुननि खे बि मथे चढ़ाईंदा आहिनि।
पाँव में जो किरल आहिनि हुननि खे बि बाबा मथे चढ़ाईंदा आहिनि। अर्थात जो तुंहिंजी आत्मिक स्थिति ॾाढी ख़राब थी वई आहे त तुंहिंजी आत्मिक स्थिति खे ॾाढो ऊंचो ठाहींदा आहिनि। जेतिरो जेतिरो तूं स्वयं खे बाप जो मञंदा वेंदासीं, आत्मा में स्मृति ईंदी वेंदी कि मां कंहिंजो ॿार आहियां, ओतिरो ओतिरो सम्झो असां मथे चढ़ंदा वेंदासीं त केतिरी ख़ुशी में रहणो खपे न। ऐं श्रीमत ते हलणो खपे, हिक जी मत ते हलणो आहे न। पंहिंजी मत ते हलियो त इहा मरियो, पंहिंजी मत ते हलियो त इहा मरियो। श्रीमत ते हलंदव त तव्हां श्रेष्ठ ठहींदव, अर्थात देवता ठहींदव। पंहिंजी मत कहिड़ी हूंदी आहे? अगर असां पुराणे संस्कार अनुसार उन अनुसार हलूं था त सम्झो वो पंहिंजी मत आहे। श्रीमत जो बाबा चई हुन ते हलंदव त देवता ठहींदव। क्षत्रिय त पोइ बि 2 कला घटि थी आहे। इहा आहे मनुष्य खां देवता ठहण जी पढ़ाई, न कि मनुष्य खां क्षत्रिय ठहण जी पढ़ाई न आहे, देवता आहे। बाप पुछंदा आहिनि केतिरे नंबर में पास थींदव, आबरू इज्जत रखणो आहे न। बेहद जो बाप बि चईंदा आहिनि कि सूर्यवंशी ठहो। ॼाणदा आहियो न विजयमाला 108 जी ही पास थी आहे। विजयमाला 108 जी ही पास थी आहे। अर्थात विजयमाला में 108 ही दाणा हूंदा न। फॉलो करणो आहे न मम्मा बाबा खे। आप समान सुदर्शन चक्रधारी ठाहे करे शिव बाबा जे अॻियां सौगात खणी ईंदा आहिनि। बाबा पुछंदा आहिनि केतिरनि खे आप समान ठाहियो, केतिरे मज़े जी ॻाल्हि आहे। तव्हां ही सम्झी सघंदा आहियो न, नयो कोई ॻाल्हि ॿुधे त बिल्कुल भी सम्झी न सके कि आप समान कंहिंखे चइबो आहे। हीअ मनुष्य खां देवता ठहण जी कॉलेज आहे न। कोई खे 7 रोज में ॾाढो रंग चढ़ी वेंदो आहे, कोई खे बिल्कुल न चढ़ंदो आहे। चीची कपिड़नि ते ॾाढो मुश्किल रंग चढ़ंदो आहे न, ॾाढी महिनत करणी पवंदी आहे। पहिरीं ॻाल्हि बाप ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि कि सभिनि खे चओ बेहद जे बाप खे तव्हां ॼाणदा आहियो? चईंदा आहिनि हा, मूं में बि आहे, सर्वव्यापी आहे। अरे तव्हां में बि आहे, पोइ त पुछण जी ॻाल्हि ई न आहे। चईंदा आहिनि बाप आहे त पोइ बाप तूं में आहे अथवा मूं में कीअं हूंदो, कीअं थी सघंदो? चईंदा आहिनि भॻवान असां में आहे त चईंदा आहिनि बाप आहे त पोइ बाप तव्हां में अथवा मूं में कीअं थी सघंदो? भई उहो असांजो बाप आहे त बाप असांजे अंदर थोरी थी सघंदो। बाप आहे त बाप सां ज़रूर वस्तु बि मिलणो खपे। पहिरियों अलॻि ते सम्झाइणो असांखे। बाप चईंदा आहिनि हे मुंहिंजा सिकी लॻा ॿार, ईअं कोई सन्यासी व गुरु गोसाई चई न सघंदो आहे। तव्हां ॼाणदा आहियो बरोबर त शिव बाबा जो सिकी लॻा ॿार आहिनि। 5000 वर्ष पोइ अची करे मिलिया आहिनि। स्वर्ग जो वरसो वठणो आहे न। ॼाणदा आहियो त स्वर्ग जा मालिक हुयासीं, पोइ असां ई मालिक ठहींदासीं। असां ई मालिक हुयासीं, असां ई वरी खां मालिक ठहींदासीं न स्वर्ग जा। स्वर्ग में वञणो ज़रूर आहे असांखे। पोइ पुरुषार्थ अनुसार ऊंच पद बि पाइणो आहे न। अच्छा मीठे मीठे सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे याद प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य साल मम्मा बाबा खे फॉलो करे सूर्यवंशी में अचणो आहे न। पंहिंजी मत ते न हलणो आहे, श्रीमत ते हली करे ऊंच देव पद पाइणो आहे। असां बाबा जा ई थी करे रहंदासीं, हिन निश्चय में सदा रहणो।
असां बाबा जा ई थी करे रहींदासीं, न निश्चय में सुधार रहणो आहे, कॾहिं बि कंहिं ॻाल्हि में संशय न उठाइणो। वरदाना बाप जी हर डायरेक्शन व क़ाइदे सां फ़ाइदो वठण वारा मर्यादा पुरुषोत्तम ठहो। बाप चइबो आहे न, जेतिरो क़ाइदो ओतिरो फ़ाइदो। इन करे अमृत वेले खां जो बि क़ाइदा ठहिया आहिनि उन्हनि खे कॾहिं बि किनारो न करो। पढ़ाई, अमृत वेलो, सेवा भी, जो भी दिनचर्या ठहियल आहे उनमें मन न भी लगे त भी दिनचर्या में कुछ भी मिस न करणो आहे असांखे। जे भगत माण्हू नियम जो पालन जरूर कंदा आहिनि, मंदिर में मन न भी लगे त भी जरूर वेंदा आहिनि। तव्हां त स्वयं लॉ मेकर्स आहियो। हिन अनुसार हर नियम के पालन कंदा हलो त मर्यादा पुरुषोत्तम ठही वेंदो। स्लोगन आहे, जे वटि संतुष्टा जो गुण आहे उन्हनि वटि सर्व गुण स्वतः अची वेंदा। स्व सां सर्व सां सदा संतुष्ट रहणो आहे। जो भी थिए तो बाबा चईंदा न, जो भी थिए तो वाह वाह कंदा हलो। असां वाह वाह थी वेंदासीं, असां में सर्व गुण स्वतः ही अची वेंदा। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।